त जय जोहार संगवारी हो, नया वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ आज हमन जावत हवन भाई के, कहाँ के भाई? मनीष। त भाई के आज हमन कॉलेज जात हवन, थोड़ा सा मजा आएगा ना भिड़ू। मनीष भाई और शिवा भाई अभी पढ़त हवय, बेचारा फार्मेसी की तैयारी करत हवय। कॉलेज के बाद हमन जाबो थोड़ा चश्मा बनवाए। आज मैं आप मन ला हमन के रूम बतात हंव, जहाँ हमन रहिथन, मैं और मोर भाई। यहाँ पे ये स्टडी टेबल हे, बगल में बुक वुक मन रखाय हवय, और ये हरे मनीष के स्टडी टेबल, यहाँ पे वो पढ़थे। जैसे देख सकत हन, यहाँ पे हमन दो बेड लगाए हन, यहाँ पे सोथन, और कपड़ा हे इसमें पड़े हे। साले। हमन अभी कॉलेज में और जात हवन भाई के रिजल्ट ला पता करे, अगर आए होही त लेके। सर, सर के वेट करत हवन, पता नहीं सर कहाँ चल दे हवय, अभी तो दिखत तो है नहीं। हाय। ग्लास थोड़ा अच्छा रखते हैं भाई साहब। अभी कितना हो गया लेकिन? इसमें सर आएंगे ना तो उनको एक दो वॉच देनी है, जो बैलेंस का तो आपका एंटी ग्लेयर रहेगा, मोबाइल, टीवी, सिस्टम, पढ़ाई लिखाई कर रहे हैं ना, उसके लिए अच्छा रहेगा। तो आपका 1300 कम ही प्राइस है, लेस करके आपका 890 का है। ऐसा ठीक है कि और अच्छा लगा? पास करना ये क्या? संगवारी हो, ये हरे गोल बाजार। यहाँ संडे के बहुत बड़े मार्केट लगथे। आसपास बहुत ही, अगर आप मन कपड़ा लेना चाहत हा, तो संडे के यहाँ पूरा सेल लगथे, आप मन आके ले सकत हव। और गोल बाजार एकर बर नाम हवय, आप देखे बाजार ह गोल हवय, चला आप मन ला दिखा सकती कैसे प्रकार से गोल हवय। देख सकत हा, ये मार्केट ह गोल हे, यहाँ से रास्ता और यहाँ से रास्ता और बीच से रास्ता, बीच में पूरा मार्केट लगथे। तो ये हरे गांधी चौक, जहाँ पे सीबीएसई के हब कहे जाथे। छत्तीसगढ़ के जितना भी आथे, ते ह यही सबसे पहले आथे और सीजीपीएससी की तैयारी में लग जाथे। अभी हमन ला जाना है एक ठो बुक डिपो में, आप मन ला बताबो कि इहाँ के बुक डिपो कितना भीड़ रहिथे। अभी हमन आ गे हवन मैग्नेटो मॉल मा और यहाँ काफ़ी भीड़ है। चला आप मन ला दिखाबो। यहाँ हल्ला बहुत होथे, एकर नाम से शायद आवाज़ बहुत हो जात होही, तो एडजस्ट कर लहा। अभी हमन बैठे हवन यहाँ पे। खाना वाना कुछ नहीं है, बस बैठे हैं यहाँ पे।